सबसे अच्छा जगह यही लगिस हे। अउ देखो 22 कुंड के जल हमन कतनी कतनी कन झोंकेन, एक एक बूंद, एक एक बूंद। तो संगवारी हो, मंदिर के अंदर से इस तरीका से व्यू से देख सकते हो, बहुत भव्य तरीका से। अब पूरा हमन लाइन लग चुके हैं दर्शन करे बर। अंदर के नजारा आप मन ला दिखात हन। कल हम लोग जाएंगे संगवारी हो, कहाँ जाएंगे वो देखने के लिए? हर बार बताते हैं। हर बार। ए, बोलते ना भैया, तेकर से मैं पहले बता। हर बार के सस्पेंस ला ही हटा देते हैं। तो संगवारी हो, हमन कल कहाँ जाबो, तेला जाने बर आप मन नेक्स्ट वाला वीडियो जरूर देखू। हमन अन्ना के पास पिए हन यहाँ पे गन्ना, नहीं, यहाँ पे का बोलते हैं, कोकोनट वाटर। और संगवारी हो, अतना बखाने हो, अतना बखाने हो, तब जाके एक ठन बड़े वाला। अउ पानी तो पी रहे ना, बेकार, ये मन ला खात हन पूरा मन ला। बहुत टेस्टी और बहुत पानी भी। वेरी टेस्टी अन्ना, वेरी टेस्टी। ना, बड़े वाला नहीं देवत रहिस हे, एकर नाश ला करो, तेना कहत रहिस जीजा। संगवारी हो, कुछ खरीदी करबो करके आ हन, अउ ए मेर ना खाली शंख बजा के काम करत हे। अउ ए हरे मंदिर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज की एक ठन नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आज हमर यात्रा के 10वां दिन। तो संगवारी हो, आज हमन लास्ट हमर संगवारी हो, अउ आज हमन हन रामेश्वरम में, अउ थोड़ा पहली रुके रहेन हमर मन के बस, थोड़ा सा 5-10 किलोमीटर पहली। अउ अब हमन जाबो ऑटो में। अउ संगवारी हो, रामेश्वरम जैसे कि आप मन जानथो कि 12 ज्योतिर्लिंग में के एक ज्योतिर्लिंग है, जेला भगवान राम अपन हाथ से बनाए रहिस हे, है ना, ये शिवलिंग ला। अउ वही नाम से प्रसिद्ध है रामेश्वरम के नाम से। तो ये ज्योतिर्लिंग के दर्शन करे बर हमन जावत हन। अउ पहली तो जाबो 22 कुंड के स्नान करे बर। जाबो समुद्र में स्नान हाँ, करे बर, समुद्र में स्नान। 22 कुंड के स्नान। पहली समुद्र में करबो, हाँ। फिर 22 कुंड में स्नान करबो संगवारी हो, ओकर बाद फिर जाबो दर्शन करे बर। पानी चालू हो? नहीं रे, चिड़िया उड़िया मुतिस होही, चिड़िया उड़िया मुतिस होही। मौसम बन गए। संगवारी हो, ए तरफ मौसम बन गए पानी गिरे के, अउ सब संगवारी मन निकल गए ऑटो में, हमन बचे हैं छः सात झन। तो हमर ऑटो भी आ गे। चलो आप मन बने रहो वीडियो में संगवारी हो। आज के वीडियो एकदम जबरदस्त और एकदम इंटरेस्टिंग होने वाला है। और बारिश होना स्टार्ट हो चुके हैं यहाँ। चलो संगवारी हो, हमन ऑटो में बैठ चुके हैं और इति तमिलनाडु में थोड़ा थोड़ा बारिश होवत हे। और संगवारी हो, यहाँ पे ना एकदम जबरदस्त वाला सीन है, दिखात हूँ भगवान शंकर के मंदिर टाइप से है, समुद्र मंथन होवत हे भाई। ये देखो, ये देखो, जबरदस्त क्या सीन है, समुद्र मंथन होवत हे। और शंकर भगवान के नीलकंठेश्वर वाला जो वो है ना, वो दिखाए है, वो दर्शाए है। हाँ, स्वरूप ला ओकर। अरे, हमन ऑटो से उतर चुके हैं और सब लोग सिकला गए हैं। और ये वाला होटल है हमर, जहाँ हमन आज रुकने वाला हन। अरे, अरे, अरे यार, संगवारी, गलत, गलत। ये मन ही डार रहिस त मैं सोचे ही होटल है। ये वाला होटल हरे कहा संगवारी हो, देख सकते हो, जहाँ आज ब्लू स्टार, जहाँ आज हमन स्टे करने वाला हन रात में। मंदिर अंदिर के दर्शन करे के बाद, पूरा फाइनल घूम घाम के आए के बाद, आज रात में जिंदगी में पहली बार चैन के नींद सुतबो, ऐसे लगा। का मालूम। चलो तो अंदर देखथन का कैसे माहौल है हमर मन के होटल के, है ना। अब हमन जात हन समुद्र की ओर नहाए बर, समुद्र स्नान करे बर जात हन ना जी। यस, लेकिन मैं नहीं नहा सकता। नहीं नहा? खारा पानी है। अरे वाह, देख तो नारियल के कितना अच्छा बजरंग बली बना है। और संगवारी हो यार, किच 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 है यार, एकदम पूरा जाम भी लग गए है और पानी वानी भी गिरे है ना, तो मजा नहीं आत। खारा पानी। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन पहुंच गए समुद्र तट में। और ये मंदिर के गेट हरे, अब मेन मंदिर यही हरे कि नो है, ये नहीं पता संगवारी हो। रामेश्वरम मंदिर, काबर कि एमा लिखाए तो है, बाकी तमिल में लिखाए है, मतलब पढ़े नहीं आए, है ना। और देखथन अभी हमन ला कौन साइड जाए, यही छोही जी मेन। संगवारी हो, मैं आप मन ला मेन मंदिर दिखाने वाला हूँ। और यहाँ बहुत ज़्यादा क्रश है, बहुत ज़्यादा भीड़ है। और देखो, ये सब दर्शनार्थी मन सब ना 22 कुंड के स्नान करे के बाद में मंदिर के दर्शन करे बर जाते हैं। ऐसे अभी हमू मन जाबो, फिलहाल तो अभी मन समुद्र तरफ जात हन ना जी। और मैं मंदिर दिखाऊँ आप मन ला, देखो थोड़ा से आगे जाके जो मेन मंदिर है रामेश्वरम भगवान के, ये देखो संगवारी, ये हरे मेन मंदिर। थोड़ा सा रुको, अरे भीड़ देख सकते हो आप मन, खतरनाक टाइप की। अभी हमर ग्रुप के आधा आदमी मन यहाँ घूमत हे, और आधा पिछुआ है अब्बड़ झन, है नी? ये देखो संगवारी हो, ये हरे मेन मंदिर रामेश्वरम भगवान के। ये देखो, ये हरे मेन मंदिर, दर्शन कर लो आप मन बाहर से। अंदर से तो शायद ही हमन ला करवात बनी दर्शन। फुलेश्वरी, कहाँ जात हो तुमन? समुद्र में तैरे बर, सीखे बर? अउ संगवारी हो, देख सकत हो, ये ना समुद्र के जाए के स्वागत द्वार हे। अउ का जबरदस्त नजारा हे संगवारी हो, ओ my God. अउ सीप मन ला देखो, अउ नहाबो ए मेर, मजा आही, मजा आही संगवारी हो, बहुत मजा आही। एदे बड़े बड़े जहाज हे, देख तो यार। हाँ, दे। ए दादा, मन नहा तक को आगे। मैं गंवा गे रे। संगवारी हो, जल्दी चलो। एकदम पास में यार। संगवारी हो, देखो, एकदम पास में पानी। अरे, अउ गहरा भी कितना, एकदम साथ में देखो। भीतर एक के सामने में जाके कितना गहरा हे। दादा, एकदम ज्यादा इही में नहाबो ते चलही। अरे, अब हमन जात हन नहाए बर, अउ मोबाइल ला डाल देबो बैग में, अउ शायद अब का बोलथे, हमन वीडियो आगे कंटिन्यू कर पाबो, काबर कि गीला गीला रबो ना यार, है ना। अब ये दे मन सब झन नहावत हे, हमर ग्रुप वाले मन ह, अउ हमन भी जात हन नहाए बर। तो अब आप मन ला, अब भीड़ तो देख सकते हो संगवारी हो आप मन, कई खतरनाक टाइप के वो हाथ देखो। चलो, चले फिर नहाने। चलो। संगवारी हो, आगे वीडियो बनात बनही त आप मन ला जरूर बनाबो, है ना। अउ फिलहाल तो अभी हमन मोबाइल अंदर रख के जाबो, काबर कि भीग जाबो। वीडियो, वीडियो चालू, वीडियो चालू। संगवारी हो, हमन समुद्र से नहा वहा के 22 कुंड के स्नान बर लाइन लगा चुके हन, देख सकते हो। अब पूजा मन बर वेट करत हन ना जी। हाँ। पूजा, वो मन, मितेश मन पछवा हे, तो ओकर मन के वेट करत हन। वो पूरा लाइन लगे हे 22 कुंड के स्नान बर, तो चलथन अभी अंदर अउ स्नान करथन। अउ ये देखो, अभी आगे संगवारी हो, हमर संगवारी मन ह। तो संगवारी हो, हमन 22 कुंड के स्नान करके निकल गए ना, बहुत मजा आइस ना। जितना भी जगह घूमे ना संगवारी, अब तक के सबसे अच्छा जगह यही लगिस हे। अउ देखो, 22 कुंड के जल हमन कतनी कतनी कन झोंकेन, एक एक बूंद, एक एक बूंद। अउ एला लेके जाबो घर, अउ हमर घर परिवार वाले मन ला भी 22 कुंड के स्नान के सौभाग्य प्राप्त करवाबो। अउ ये दे संगवारी मन अघवा हे। अब अभी जात हन हमन मंदिर दर्शन करे बर, अउ मंदिर दर्शन भी हमन ऐसी गीला कपड़ा में करबो, फिर बाद में कपड़ा चेंज करबो। कैसे संगवारी हो? चलो। भगवान सुब्रमण्यम संगवारी हो। अब मणियर। हैं? सुब्रमण्यम। मणियर। तो संगवारी हो, मंदिर के अंदर से इस तरीका से व्यू से देख सकते हो, बहुत भव्य तरीका से। अब पूरा हमन लाइन लग चुके हैं दर्शन करे बर। अंदर के नजारा आप मन ला दिखात हन। अउ अंदर में संगवारी मन वीडियो तो नहीं बना पाबो, एकर सेती बाहर से जहाँ तक बना हन। अब पूरा लाइन लगे हुए हैं, देख सकते हो, चार पांच लाइन। अब बहुत भीड़ भाड़ वाला लाइन से गुजर के आथन ना दीदी, मगर अच्छा है, कंटिन्यू चलत हे, सिंगल लाइन है, ऐसी अच्छा लगे, एकदम कोचकिच वाला मजा नहीं आए संगवारी हो। तो चलो यहाँ से एंट्री करबो, गर्भगृह मोला लगथे आगे होही, तो ओकर बाद तो शायदे बना पाबो, है ना जी, है ना बाबू? अंदर नहीं बना पान ना। चलो संगवारी, ज्योतिर्लिंग प्लस तीर्थ यार है संगवारी हो, ये है 12 ज्योतिर्लिंग में से एक तीर्थ ज्योतिर्लिंग भी हरे, ओकर बाद चार धाम में के एक धाम भी हरे रामेश्वरम। एकर वजह से यहाँ हमेशा भीड़ भाड़ लगे रहथे संगवारी हो। अब यहाँ के देख सकते हो आप मन ह, कितना दर्शनार्थी आए हुए हैं। और वो तरफ देख सकते हो कितना आदमी अभी भी लाइन में लगे हुए हैं। उही रास्ते जाबो हमन, इतना आसानी से नहीं हो जाए बाबू दर्शन, समझ गेस? अब ते समझ ले। VIP में आबे ना, हाँ, त हमन भगवान ला देखथन। हाँ। लेकिन जब अइसने कष्ट करके आबे ना, तो भगवान ला। तो संगवारी हो, हमन दर्शन करके निकल गए रामेश्वरम ज्योतिर्लिंग के। बहुत अच्छा से दर्शन होइस संगवारी हो, बहुत टाइम तक के दर्शन होइस ना, और एकदम मस्त लग गे, जीवन धन्य लग गे। और अब हमन निकलत हन सबके सब बाहर, और पीछे देख सकते हो आप मन, बहुत प्यारा नज़ारा है और बहुत ही भव्य मंदिर है। संगवारी हो, मंदिर से जस्ट दर्शन करके निकले हन, वो मतलब बाहर में मिल गे भंडारा, और इतना मस्त भंडारा संगवारी हो, देखो एकदम मस्त मिले हे, दाल चावल, वेज सब्जी, पापड़, भजिया, एकदम दिल खुश हो गे संगवारी हो। इतना मस्त काम करत हे, इतना पुण्य के काम करत हे मन, का बताऊँ। यहाँ मुश्किल हो जाथे दाल चावल मिलना, ऐसे है नहीं खाना मिलना, और ये मन इतना अच्छा भंडारा में देवत हे, एकदम स्वादिष्ट है। हमन ना जितना दिन खाएन ओकर से तो बहुत स्वादिष्ट है, है कि नहीं बता? बहुत ज्यादा। तो जय जोहार, अरे जय जोहार कार बोलत हँव यार। संगवारी हो, फाइनली हमन नहा वहा के आ गए हन, दर्शन वर्शन करके। अउ गोड़ हाथ ला ठोक ठाक के। एक साल बाद हमन ला मिलिस संगवारी हो रूम, है नहीं कोई ढंग के। लाइट नहीं है। ओहू म लाइट नहीं है। लाइट गोल है। अउ लाइट गोल है। साला बेटा बंद कर दे। अन्ना। जानबूझ के। हाँ। उतना टाइम में बंद कर दे। मोला भी लगत हे। अब ये लइका ह कमाई करके आ गए हे समुद्र में। ये देखो, पत्थर म कटा गे ओकर गोड़ ह। बड़े बड़े पत्थर है समुद्र में। और बहुत ये टाइप के भाई, हाँ, चोखी, बहुत चोखी बहुत रिक्सी है वो। अतना पानी तो पुरी में नहीं है, मस्त कुछ नहीं है पुरी में। मस्त सा है ना, हाँ। पानी एकदम स्पीड में आथे। आदमी मन ऊपर झपावे तभे लगी तोला, नहीं तो ऐसे नहीं लगने वाला वहाँ। तो चलो संगवारी, अभी मार्केट घूमे बर जाबो, आप मन कंटिन्यू बने रहो वीडियो में। दादू बर हे लेबो खिलौना। सबके लइका है। हाँ। तो संगवारी हो, फाइनली देख सकते हो, हमन हो गए हन एकदम नहा धो के रेडी। अउ जाबो, आज कहीं नहीं गए हन, रामेश्वरम भोलेनाथ के दर्शन करके आ गए हन, एकदम 22 कुंड में स्नान करके। अउ ओकर बाद इहाँ नहाए हन रूम में। अब जाबो मार्केटिंग करे बर। कैसे? हाँ यार, कुछ खरीदे नहीं है संगवारी हो, इतना सारा जगह घूम गए हैं, लेकिन अब जाबो हमन खरीदारी करे बर। अब मस्त आज पूरा दिन, पूरा रात, पूरा शाम टाइम है, ओकर बाद मस्त आके रूम में अपन आराम करना है। सुन ना। कल हम लोग जाएंगे संगवारी हो, कहाँ जाएंगे वो देखने के लिए? ए, हर बार बताते हैं। हर बार। ए, बोलते ना भैया, तेकर से मैं पहले बता। हर बार के सस्पेंस नहीं हटा देते हैं। तो संगवारी हो, हमन कल कहाँ जाबो, तेला जाने बर आप मन नेक्स्ट वाला वीडियो जरूर देखू, है ना? दो जगह अच्छे अच्छे जगह जाने वाला ना मन। और सुन ना, का नाम है? हर बार ना, का नाम है? ना मोर चल, मोर बर का लेबे ते हैं? आज फुल शॉपिंग करे, मोर बर का लेबे ते हैं? जो बोलबे ती। वाह दे। ते का लेबे भैया, ते क्रीम ले लेबे बराबर। ले डरे हाँ, पहले ही ज्यादा फुल करिया हो गया। संगवारी हो, साउथ इंडिया में आके ना मैं पूरा साउथ इंडिया वाला जानबूझ के मैं अपन चेहरा एक से बनाया हूँ, ताकि यहाँ के लोग मन इल्ले करके समझ ले मोला कि मोर भाई, हमार भाई ये करके समझ जाए। काहे यहाँ ना अपन खुद यहाँ वाले मन ला ज्यादा प्राथमिकता देथे, देथे नहीं? हाँ। और जो बाहर से आए ना, जो अपन मन के 22 कुंड में नहात रहिसे, तो करिया करिया देख के पहली पानी डाल ले। और ना हमन इल्ले, इल्ले अन्ना, अरे चलो आगे बढ़ो, ऐसे कहा। तेकर सेती ना, और मोला करिया देखे त मोर ऊपर छीटा है, अब तहन एकर मोर साथ साथ एहू मन तर जाए संगवारी। एकरे सेती मैं जानबूझ के अपन आप ला ना काला करे हूँ, तो ताकि मैं यहाँ के चाल ढाल और सबके साथ। अब ये अन्नक में वो सफेद टीका नहीं लगाए, अन्नक में। अयो ना, हम तुम्हारा टीका लगाना भूल गया जी, हम बाहर लगाएंगे जी। हम जानबूझ के अपने आप को काला किया कि हम इधर आके अच्छे से इनके साथ घुल मिल जाए, ताकि लोग हमारा जल्दी सुने। क्या है, बाहर वाले लोगों का लोग यहाँ सुनता नहीं है। अनपढ़ निकली। हाँ। पो, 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 न पो, पो, न पो। चल, कहाँ रे हो? रख बोला ते, चप्पल जूता रख बे ओला। तो बोला तू कहाँ है? तो संगवारी हो, दादू अकेला छूट गए बेचारा हा। एला छोड़ के भाग गए संगवारी मन। चलो जल्दी। बटन ला नहीं, बंद मत करना बटन ला। तो संगवारी हो, अब हमन जात हन घूमे बर। ओ मन आही। तो संगवारी हो, ये जो होटल है हमन जहाँ रुके हन, ओकर नाम है ब्लू स्टार। अउ आज एखर मन के ना, एखर मन के मस्त लुक है, भांची मन के, है ना भांची, साउथ वाला। तो चलो, बाकी झन मन चल दे। ए, रुको ना, रुको, ओकर मन बर रुको। संगवारी हो, हमन निकल गए मार्केट जाए बर। यहाँ इतना ज्यादा भीड़ रहथे ना मार्केट, का बताऊँ, इतना भीड़ है ना, पूरा ट्रैफिक इतना रहथे संगवारी, यहाँ हालत खराब हो जाथे। क्या है ये? रूम के? कतना तकलीफ उठाए ना, हमला पता है। संगवारी हो, भैया कल सुबह बर बतावत है डिटेल, कहाँ जाना है करके। पता चल गई कि तकलीफ कितना होवत है। और पूरा मॉर्निंग में बहुत जाम रहते हैं। वो बोले जगह तो 6:30 आखिरी रहेगा बोले, 6:30 से लेट हुआ, जितना रहेगा उतना लेके जाना, बाकी भैया लेके। संगवारी हो, अभी हमन अन्ना के पास पिए हन यहाँ पे गन्ना, नहीं, यहाँ पे का बोलथे एला, कोकोनट वाटर। और संगवारी हो, अतना बखाने हो, अतना बखाने हो, तब जाके एक ठन बड़े वाला। अउ पानी तो पी डरे ना बेकार, हे मन ला खात हन, बूढ़ा मन ला। बहुत टेस्टी और बहुत पानी भी। वेरी टेस्टी अन्ना, वेरी टेस्टी। ये का बतात हे, सुन ना। ना, बड़े वाला नहीं देवत रहिस हे, एकर नास ला करो तेना कहत रहिस जीजा। कहाँ बोले हम? नहीं बोले। कोई सबूत है? हाँ, मैं सुने हूँ, मैं खुद सबूत रहा हूँ। मैं तोर ब्लॉग में तो हवे सबूत। तोर ब्लॉग में। मोर ब्लॉग से कोई नहीं बोलता। तो संगवारी हो, कुछ खरीदी करबो करके आ हन, अउ ए मेर ना, ये खाली शंख बजा के काम करत हे। अउ ए हरे मंदिर। बाजिस ना? बाजिस, बाजिस। एक नंबर बाजिस यार। ए हा बजा के ट्राई करत हे, लुहूं बोलत हे, पता नहीं ली। ये लेबे ना? एक ते लेबे, एक मैं लूँ। बजा। एला छेदा पूरा मत मुंह। एला अलग से ऐसे पकड़। ये पानी से ये होगा क्या? पानी से खराब होगा। एला नीचे ये नहीं करना है, एकर छेदा ला। एला ऐसे पकड़ सकता चाहे तो ऐसे। संगवारी हो, आधा खरीदारी हो गए है, और अभी मैं आप मन ला मंदिर के दृश्य दिखात हूँ रात के। दिन के तो आप मन देखे रहे हो। अरे हम ये मन भाग जाथे यार, साए साए। 20 के का दे रहा है?